जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। हिजाब अउ पगड़ी के तुलना नहीं हो सकय। बॉलीवुड कलाकार संवेदनशील मुद्दा मा ना दव बयान, बोलिस बीजेपी नेता मनजिंदर सिंह सिरसा। उद्योगपति राहुल बजाज के निधन, 83 साल के उम्र म दुनिया ल कहिस अलविदा, 2001 म मिले रहिस पद्म भूषण। मल्हनी विधानसभा ले चुनाव लड़त हे अजीत सिंह हत्याकांड के आरोपी, फेर घलो पुलिस के नजर ले दूर हे माफिया धनंजय सिंह। वानिंदु हसारंग ला आरसीबी देही 10.75 करोड़ रुपया के भारी रकम, पंजाब किंग्स एसआरएच ले लड़ही जंग। दुनिया देखही भारत के तेजस के ताकत, सिंगापुर एयर शो म स्टंट अउ हवाई करतब ले गरजही आसमान। छत्तीसगढ़ म 14 फरवरी ले शुरू होही सभी शासकीय अउ निजी स्कूल, कलेक्टर के आदेश। मध्य प्रदेश म 100 फीसदी उपस्थिति के संग खुली सबो स्कूल, नाइट कर्फ्यू के अलावा सबो प्रतिबंध खत्म। परमहंस दास के विरोध म उतरिस अयोध्या के संत महंत, बैठक म प्रशासन ले किस रामनगरी ले बाहिर करे के अपील। मध्य प्रदेश के पन्ना टाइगर रिजर्व म प्रवासी गिद्ध ला रेडियो टैग लगाए गइस। रायपुर के सुयस हॉस्पिटल म एंडोस्कोपिक स्पाइन सर्जरी के कार्यशाला सफलतापूर्वक हुई संपन्न, देश भर ले डॉक्टर्स हुइन शामिल। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।